जाने मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। हेलो, बोल बे। हाँ बेटा, मैं तोर सास बोलत हँव रे। ये साले मोर सास न जिए नहीं देवय रे। हेलो, हाँ अम्मा, पाँव परत हँव। कहाँ हे मोर रानी बेटी, बात करा दे न बेटा थोकन। अरे ओकर मन लगा ना, वो तो मोबाइल धरे हे, सीरियल देखत होही त वो नहीं उठात हे। ओकर फोन तो बिजी आथे गा। बिजी बतात हे? रुक तो मैं जाके देखत हँव। ले चल, हाँ ठीक हे। हाँ जानेमन, ओ रोगहा के तो दिन भर सुतइच हे। अरे ओकर टेंशन झन ले तैं, गोठियान। हाँ। कस रे रिपोरी, काकर जगह बिजी हस? ये दे हमर दई करा तो गोठियात रहेंव जी। ये फोन लगाए हे ते काकर दई, बता तो। हाँ जी, मोर सौतेली दई जी। साले झूठ बोलथस मोर जगह। साले। ले मोर जगह झूठ बोलत हे। हाँ तो दई के फोन आहे, गोठिया। गोठिया ना। का आवाज आथे बेटी? कछु ना दई, वो टीवी में WWE चलत रहिस तेकर आवाज हे। अच्छा, हाँ, घूमे उमे नहीं आथे बेटी? नहीं। धरी ला पूछ, इही जानही। ये तो डौका ला फोन दे। हेलो। हाँ, बताओ। हाँ का, तो घूमे उमे नहीं आथा? अरे, कहाँ आबे वो, अभी लॉकडाउन में वो। हाँ का, अब का भैया का घूमे उमे? हाँ। अरे नहीं वो, असना बात नो हे वो। ले वो निकलत हन अभी। हाँ, लेवा जल्दी निकला है। जा निपोरी, तैयार हो जा, तोर दई बुलाए हे। अभी आत हँव। चलन, चला जी, चला, चला। चला, चला। हेलो, हाँ बेबी। तोर बेबी नहीं, तोर दई बोलत हँव रोगहा। हाँ दई, अरे पाँव परत हँव दई। का करबे, कुछु नहीं करत हँव, फोन लगाए हँव तोरे जगह। अरे का करत हस नहीं हो, पाँव परत हँव कहत हँव। अच्छा अच्छा, खुश रह, खुश रह। घूमे उमे अइहा धन नहीं गा? कहाँ आबे वो, अभी वो बुता काम चलत हवे त। हाँ गा, अच्छा से जात हन तोर काम बुता ला हमन। धोवत हवे अपन डौकी के कपड़ा उपड़ा ला, अउ काय? नहीं वो, अतना बात नो हे वो। त का करत हस? का करबे, सूते रहे हो थोड़ा। अभी रे, मंझनिया कोन सुतथे रे 12 बजे? 12 बजे थे? रोगहा, उठ के देख, 12 बजे थे, 12। दादा, भागा रे, भागा रे। नहीं गा, घूमे उमे इहाँ धन नहीं, एको घा घर अंगत। डौकी के मेढ़वा बन गे हस जाके, दई ले भुला गे हस। ले ओ ले, आत हन ओ, अभी निकलत हन। हाँ, लेवा चला इहाँ त आराम से धीरे धीरे, ठीक? हाँ, हाँ, ले चल, ठीक हे। चल निपोरी, तैयार हो रे, अम्मा बुलाइस हे। मोर दई हा। तोर दई नहीं, मोर दई बुलात हवय। अच्छा। जा तैयार हो क्या? कहाँ जाही ये तेन घाम में, लॉकडाउन लगे हे। जा बे, तैयार हो क्या चुपचाप। जा। दई, मोर मेछा कतका बड़ बड़ बाढ़ गे देख तो। ले चल, कोई बात नहीं, काट देत हँव। चला, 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 चला। ए दादा, चल, चल, चल। ए, रुको, रुको, मैं काजल लगाए भुला गे। 2 hours later. चला, चला, चला। ए दादा, चल, चल। ए, रुको, रुको, पाउडर लगाए भुला गे। 5 minutes later. चला, चला, चला। ए, रुको, रुको, फाउंडेशन लगाए भुला गे। चला, चला। ए, रुको, रुको, साड़ी पहिरे भुला गे। 6.5 hours later. बाबू, बाबू, मैं स्कूल जात हँव गा। जा, जा, जा। हाँ। 2000 years later. बाबू, बाबू, मैं 12वीं पास हो गेंव गा। ए, खुश रह बेटा, खुश रह। मैं रायपुर जात हँव गा पढ़े। जा बेटा, जा। हाँ, ले जात भाई। हाँ। बाबू, बाबू, तोर बहू हे गा, दे। पाँव परत हँव गा। खुश रह, खुश रह। बाबू, बाबू, ये तोर नाती गा। दे, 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 दे। मौज कर दी। हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। बाबू, का करथस गा? बाबू? बाबू गा? बाबू, का होगे तोला गा? उठ ना गा, उठ ना गा। हमर दाई अभी ले मेकअप करके नहीं निकले गा, उठ ना गा, गा। का होगे दाऊ? बाबू ह मर गे गा। 2000 years later. चला, चला, चला। ए, मर गया तू। रुका, मैं अभी सादा साड़ी पहिर के आत हूँ। No! God, please, no! No! जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दिहा, सब्सक्राइब कर दिहा, शेयर कर दिहा, कमेंट कर दिहा। एमन जे जे कहिस ते कर दिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।